एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है। और? मान ले रामिया, आवे तारो मनिया, बूढ़ो भोले वालो गनिया। मान ले रामिया, आवे तारो मनिया, बूढ़ो भोले वालो गनिया। धने केळू वन वात मान केरो भगवानेन। हा। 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 आज राजदेव दका दे, इच्छा पूरी कर दे मन। बोल भाई, बोल भाई, बोल मिट्टू, बोल बठा। जुई टोपी वाळो, हा। धोळे बुटे वाळो, हा। एक छ जांग्या वाळो। हा। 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 एकेरेच गणू। हा। ए बंडू। हा। दोयेन जाव रे देव लाव दकाळेन। झोके झोकेती मारेस वंदूनो, परभाती लगू दोहीर कपडा वतारात भेन। छोडेवाळ कोनी, टांडेवाळ। सांभळो काई भजन। वा, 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 मस्त एगो भजन आभाळ। हा। सद्गुरुनाथ भगवान की जय। प्यारे भाइयो, हा। बेटे जको चातक पक्षी सरीक छो, विषय ध्यान दो। हा वा। अब हमार रामराव महाराज, हा। विज्ञानेरो मनक्या छ। वा, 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 वा। अन प्रमाण कतेरो दिनो। हा, येथे पाहिजे जातीचे। वेड्या गबाळ्याचे काम नव्हे। ई विज्ञानेर विषयच काई महाराज। हा, खरो दो। खरो को। हा। विनाकारण रात घालो मत तमाशे माई। हावा। लोकून बदनाम मत करो। वा, वा, वा। हा। बरोबर छ? हा। मान ले रामिया, आवे तारो मनिया, बूढ़ो भोले वालो गनिया। मान ले रामिया, आवे तारो मनिया, बूढ़ो भोले वालो गनिया। काई केरोच भजन? हा। ए, हा। मान, मान रे रामिया। सांभळ, आवर तारो मनिया। फुटो फोडे वाळो गनिया। हावा। तम कतेरे वात लेरे छो, कते टिकारे छो। हा। हा। मान, मान रे रामिया। आवर तारो मनिया। फुटो फोडे वाळो गनिया। रामिया, आवर तारो मनिया। फुटो फोडे वाळो गनिया। कोनी विपदा हो। ए, चला से काटा। ए, थोडा वजा मत। पाणी पैदा हुओ कछ हमारो वतेती। हा। समाळ आवर मन। हा। आवरोचु किंमत कररोचु वयच वय वर्ध मनक्या छ, आवरला असे मा। वा, वा। पाणी तयार कु हो। हा। कतेरो घटक लायो। वा। विज्ञान कुकु भेळो। हा। ए, करो मत, विचकाओ जुदो ये। हा वा। एके सामु एक देखन भरमे मत बोलो। वा, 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 वा। पाणी तयार हुआ कु? कु? म मार शास्त्रेती कुचु कत्ती हुओ। हा वा। तम तमार शास्त्रेती कुणसो घटक मिलाय, हा। पाणी कतरा हो महाराज केन चावच। बराबर। बरोबर? हा वा। अन वन वो भाड खाऊन, हा, हा। कपडा पेरा दुचु कच। हा, हा। वन म कपडा सिडा दुचु कच। हा, हा। विचकाऊ। हा, हा। भजन आवतो यो तो भजन कर, प्रमाण लागच भजन, ठालो भजन मत कर। वा, वा। येर सामु साळे सामु जोक ई छे, दोष छेनी। हा वा। मार डोकरा केतो तो। काई? येर डोकरी पेटेम दुखे लागो जना दवाखानेन लेगे कच। लेगे कच। हा वा। येर डोकरी पेटेम उठ पडो। हा। दवाखानेम लेगे जना ई चिंदर माई पेटेम र। हा वा। कतन काई नको यार पतोय छे। हा वा। लेगे। हा। सरकारी दवाखानेम, सरकारी दवाखानेम सुविधा काई है की सोईती पलंगे र। हा वा। बराबर। अब ये डोकरी पेटेम जो कोई छोरी रे, छोरी। हा वा। छोरी पैदा हुई, छोरी रोयला। वा, वा। आणि येर पलंगेन वो डोकरी पलंगेर शेजारीन जो कोई मुसलमानेर कोरी। हा वा। डिलेवरी ये मी। वा, वा, वा। हा वा। मुसलमानेर कोरी। हा, डिलेवरी ये मेरी। डिलेवरी ये मेरी। हा वा। अब ये डोकरीने पाच छो छोरी। हा वा। जना डोकरी काई केला गे या। हा। अब ये असंच दी जन्माई का ये, हा, पाच छो छोरी येगी, एकांतो छोरा दिनो तो भगवान। हा वा। वर सोबत तू नर्स र। हा। तो 100 रुपया देना कुचु क लागो। हा वा। हाई छोरा मन देना। वा। ई गोरमाटीर पेटेरो छे बेटा, ई मुसलमानेर पेटेरो छे। हा, हा। कारण असे शब्द बोलायची भजनेर माय। हा, हा। माने रे रामी। वा, वा, वा। शाबास। अरे। लखन देखलो महाराज। हा। पोथी काढो। वा। पुराण काढो, मोबाईल काढो, भजन जर खोटो वे तो भजन आत बंद कर दो। हा। लगे देखलो। काय शंकर महाराज? हा। हानु को, कुणसो घटक वच, वा। कुणसे टेकडाम पाणी वेतो, हा। कुण विचका वो, हा। आणि कतराको अब्जा वेतो कच, हा, हा। वन्नू वेतो कच। हा, वा। हा, समाळ्यानले 2.5 किलो हात। हा। येन 2.5 किलो हात कच। हा, वा। एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है। और? हा? हा, वा, हा। येन भजन कच। हाव नी। येन न कळू कन्या यार बाप आवरो चात करन। हाव नी। धाटो आवाचा तू तो। कसेन तारीख मरेन लेरो गासेर झपाटेमा। हा। कच गनिया। हा। कपडा पेरावचु कच वन। हावा। वन आयर कर्जाचा कच। हावा। सासीच बडा एखादी नाक जर तिकरी येतो तो तांडरो घणो बोलतोय। हाव नी। हाव नी, हे केरोच केरो। हा। हावा। कारण काय करायचं? भेदभाव। जलाशय निर्माण हो। भेदभाव येरे मानेमा ओ, ई नसो दिदो आहे रामा। भेदभाव येरे मानेमा ओ, ई नसो दिदो आहे रामा। भेदभाव येरे मानेमा ओ, ई नसो दिदो आहे रामा। भेदभाव चायनी जीवेमा। हा, हा, ई नकटो दिटो आहे नामा, वोच चाले, वोच भजन, वूच रूढी। बुद्धी तरी। मार बापे सोबत बंडू महाराज ईच चाल रे। हावा। येरो ईच भजन रे। हावा। हा? हा, हा। आणि ई घिसाडा। हावा। वर चाले शिकणे उतारे एक भजन दाना आवगो कर। हा, हा। आणि काही? हा। वनकच भजन। हा। काढ यूट्यूब, कतरा बार भजन ले मेरो छे की जागा। वा, वा। ए भेदभाव चायनी। भेदभाव चायनी। करन भजन केरो छे। हा। बाबा, हा। पहिलो जर पृथ्वी, ये भूतलेर ऊपर, ये ब्रह्मांडेर माई तयार हुयो तो जलाशय तयार हुयो। बराबर। हावा। हानु एक एक तयार करो। वा, वा। तमेन वजी केरो छु, म विज्ञानेर लारे भजन फिजन से छोड द्याळो छु। हा। सवार वो घटक पूरे गोळा करो। हा। येर नाम भी कसो पाडेच बडा, भाटिया। हावा नी। भाटिया। गोरमाटी भाटान काय कच म्हणा, ये मुसलमाने भाटान काय कच? पत्थर। पत्थर। हा। वडिया काय कच? हा। वडिया। को? मराठीम काय कच? धोंडा। दगड। दगड। हा। गोरमाटीम काय कच? भाटा। ही सारसी भाटाम जन्मो जन्मो। वा। वाला नोई। भाट्या। दोन पेरा फेट्या। हा। येन घण्या कच हसाबेती रिजो दे। हा। म बेटो बेटो विचार कररो छु। हा। ही मार डोकरार बरोबर भजन करो कराय मनक्याचं काही बोलणो बा। हा नी। बराबर। जन ही हा। हरामी मुंडे माईती शब्द कसे नाकरो? हा। येन कुणसे प्रमाणेती बोलणो? हा वा। हा? येन एकच प्रमाण छ महाराजू। काय? हाव, एक मोठो प्रमाण। दुसरा प्रमाण चालेनी येरकन। हा वा। भेदभाव चायनी। एक चीज लाए थे मांगने। बोल, बोल। पेलो पाणी। पेलो पाणी। वा। दुसरो काई तले तयार हो ब्रह्मांडेम। हा। विज्ञान दुसरो काई तयार किदो। दी नंबरेरो। हा। एक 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 विषय ले जाओ। वा, वा। कती मत जाओ। हा। तमेन देव दकाळजीने तो बलाव कच वन। हा, हा। देखलू छु कच म शेत चाल। वन गोकलू छु, वन बाटी खेळावू छु, कतराक दाड। कतराक दाड रे। हा। अरे, हा। येर सारू जको, वो लकड़ी कटाई पर, लकड़ी की राने माईती कोरी कोर लियाय काटन। हावा। मेल छांट्याची येर कना बारी लागी एक। हावा। 80-90 वर्ष हेगे बोलेरो कळेनी ना। हा, हा, हा। कतराक दन अज्ञानी पडो। वा, वा। हा? हा। या बेटाच्यान काय द्याळो छु तू? हावा। तू काय करन तार बणावाळ छ कुणसी वाते? वा, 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 वा। वय मर्यादो देखो। हावा। येर नाम पाडे नाम। हा। अतरा कळरो कोनी। हा। नाम येर काई पाड मेलेच? रामराव। हा। विज्ञानेम पाडे काई बा कती? कोनी, रामराव महाराज कवी। अरे कवी कसे राय दोई हेन? महाराज उचेरो ढेर कवीच, पण हेटेरो नावीच दिकारोच मन। अतरा टुकार भजनारच का हेटेर झिलक्या? हिशोबेम रेणू नी। कोनी रे, वो दोई तिनीर बिचारे नाम मोल न कोणू। कोनी, वो झिलकरीन काय कोनी। वो बिचारे वो नु काय छे वा। पण वो न धोवचो आज, एवढी रेन। हा, हे जर तो उजडे होत उजडे। हा। खरं? हा। भेदभाव चायनी मनेमा। हा, नाकटो दिटो आयनामा। आपणेन मालम ये तो महाराज केरो, हा, केर छी। वा, वा। तम ब्रह्मांडे रचना करोनी। हा, वा। तम एक एक वस्तू तयार करोनी। हा, वा। पृथ्वी तयार कुई जे पृथ्वीम पाणी छ अब, हा। शास्त्र इंद्र विज्ञान केरोच महाराज, आज चूक पकडारीच। हा। पृथ्वी पाणी छ करन तमारो विज्ञान केरोच का? हा। जना पृथ्वी तयार किदे, हा, विज्ञान, जना पाणी केम र, पाणी केम? वेद। शिक्षक लोक घणेच, हा, से वाचमेले जको सुशिक्षित छ। वा, वा। पृथ्वी, हा, पाणी रूप रेच करन तमारो विज्ञान केरो। हा वा। आणि जना केरो तनु। हा। हायनु पृथ्वी फरच कस। वा, वा। हानू काई झोकेती मत बोलजो। हा। छ जकोच का? ती मत बोलो। हा। ववडा पाणी, हा, ये पृथ्वीम र। वा, वा। जको कत वेतो निर्माण कु किदे, निर्माण कु किदे। पछ येरो अंत, हा, तमनेन हमनेन लाभेनी, हम गाथा पुराण पकडन बोलेवाळ छा। वा, वा। ये कोण असे अनाडी रे? हा। आणि अनाडीपणेर माई, हा, कृष्ण भगवानेन, हा। कृष्ण भगवानेन वा, वा। कोण विचारो? काई? अर्जुन विचारो, अर्जुन। वा रे वा वा। ये असे अज्ञानी विचारे। हा। ए देव। हाव। कच्च कलाव। हा। देव। हा। कच्च? कतच। मन देव देखेर छ। वा रे वा। असे वेंडेर। हा वा। अब वो ऊ केलागो बापू, हाव। राईती बारक्या, हा, आणि हिमालयती मोठो छु रे। हा, हा। अंत केनी लागेनी। लागेनी। बराबर। ऊ काय केलागो? हा। राईती बारक्या, हिमालयती मोठो मारो ई छ, वा, वा। विराट रूप छ, हा, आणि येरो अंत लागेनी। बराबर। तरी एकच कोनी कोनी? हा, हा। देवच छेनी। वा रे वा। आणि देव वेतो दकाळ। दकाळ। असे वेंडेर। हाव नी, असोच। हनु सारेर प्रमाण लन पुराण ल महाराज। हा। पुराण लेन बोल। बराबर। कोनी का? हावा। आणि तम जो कोणी बळजबरीती आतेर वात होत, हा, ऊ हानू करनाको, ऊ बेटी करनाको, ऊ ई करनाको। हा। ये सेवा ते काल्पनिक तम छोड दो अशी। बराबर। भरमेम मत बोलो। वा रे वा। तमारो, तमन विषय दे मेलेच काई पब्लिक यांनी एम काढ रे छिये। हावा। येंदून विषय काई देण्याचे, भजन काई करे, फक्त एक टीका करायचं आपणे। वा, वा, वा। फक्त दकाळो। बरोबर छे महाराज। वा, वा। पण हम केरेचा पुरावे सहित की पृथ्वी हायनु तयार वेरीच बा। हावा। पण तम विज्ञानेती को की घटक आते आते ती लाय। हा। हानू का केनी? वा, वा, वा। मग जनाच के दुने ये वाते के सोई भजन मत कर। हावा। उजी एक बार केरो छू, उठते बरोबर भजन उज बोल। हा। की पाणी कत वेतो न पाणी विज्ञान लायो करती। वा, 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 वा। दुसर वात तयार काई हुई? हा। दो येन ध्यानेम रे दो। हावा। नाव ती येतो मस्त हानू बेटरो। हावा। दोई भाईन घंटा 2 घंटा भजन कराचा न चले जावा। वा, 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 वा। नी तो मग आंगड्या के दिनो जको तमे बारीस, तमे बारीस। असो। हा। एक खोडीस रे। हावनी। वोर नाम? काय रे? डंगर। ऊ देख। डंगर। मस्त डंगर हो। डंगर रे? हा। डंगरेन ताव आवगो। हा। डंगरेन ताव आवगो जन लोक ले जावच नी। हावनी। अब छोरा नाम भारी आचो पाड मेलो। हाव। विचारवंत। हा। विचारवंतेन केलागो बेटा। हाव। ए विचारवंत। हाव। वरा रे। हा। मन दवाखानेम ले जो। ले जो। अब दवाखानेम लेगे महाराज। हा। असो बुडो मनक्या मधी तीन वेळा लगीन जान डिगरे आहे। उगोच कोई दिटे जो। कोई जागेंचे। कतरीक लगी करे आलो तो अतरीक। हाव नी। 80-90 वर्ष डोकरा कतराक मुती आलो। हाव नी, अतरा। अतरा खान मुती आलो। हाव। लेगे दवाखाने। हा। अब येन र टायफॉइड। हाव। थर थर धुजरो। हाव। विचारवंतेन डॉक्टर कच। हा। उद्या। सांभाळ, सांभाळ बोल मत। हा। हा? हा। हानू बोले का तो माई जरा दुसरो पळ हे जारो। हावा। पण गमत अस वेगी। हा। डोकरान लेगे तपासेन। हावा। अब डोकरा अतरीक लेगी कर नाको। हावा। मार सरको कटाळ खोरी, वो हाते कंपाउंडर। हावा। जना हमारे साहेब कंपाउंडर केरते नी बालाजी सरेन। हावा। जो सो, हा? म्हणे हानू ठीक, वन हानू जरा बेसे तो जरा मन ठीक लागत। उद्या खानू बेस। मग असे ते काय जरबूज काय आडकारी खावनी मन। हावा। हे? हा। काय वाटे नी म्हणे। हा। जन काय वेगो रा? हा, हा। काय वेगो? हा, हा। लगवी तपासेन लेगे। लेगे। पण ले जावाड रे। हा। वो टाइमेन मार सरको आळस कोरी कंपाउंडर रे। हा। जादा असे कैक डंगर आरे न कैक जारे करा, कतराक तपासू। हा। सहज करतू। हा। हात लागो। हो, हा। सच। हात लागो। हात लागो। वा, वा। बॉटल। रडगी। रडगी। हा, वा। पण आंगेर दाड़ एक नर्स आमेली। उदे। हाव नी। आंगेर दाड़ एक बाई। आमेली। रिपोर्ट दे सारू आमेली, वर लघवी नूच पडी, एरीन एर रडगी। हा। ही बॉटल फेक दिनो मन, वो आंग झला दिनो। उदे। अब वो पर नाम रे। हा, हा। रामराव भाटेगावकर। वा। अन लगी तो बाई। अन लगी तो बाई मन क्या रे? हा, वा। चिठी काढ लागो, चिठी। हा, वा। ही तपासे ना। हा। रिपोर्ट पेलो आयो। हा। राम। रिपोर्ट आयो। आयो। अब बोलेर काही गरज छे का? हा। वो शांत। Mobile switch off रे तारो अब तू। हा। रिपोर्ट आयो। आयो। रिपोर्ट आयो। आयो। डॉक्टर वाचन दिटो। हा। बाप रे, मुर्गो के लागो। 80 वर्षेरो डोकरा 3 महिनारो पेटेती। हाव। हा? हा? कत जायची तू? कतराई वच वच किती हमेन केचो। अरे हुड। हा। कुकडीर पिला। हा, हा, कोक। कत कोक? कत कोक आव? अब कत कोक? आव कुकडीर पिला अन तू धोतीम गोक। कत कोक? करण, हा। करण केरो जो विनोदेर बाजूलेन भजनेन चालतो वे। हा। जो भजन्या रीस न करतो वे तो वो खानदानी भजन्या। हम पहिलीच बार के लागे ते ही बात। हा। तो का? हा। येदुन नाके पर रीस ते मुसलमानेर पेटे रे। हा। नाके पर रीस कसेन चार बुढापणेमा। बराबर। का कसो वागणो? हा। मनाचा निर्मळ, वाचेचा रसाळ, तया गळा माळ असो किंवा नसो। बराबर। माळ मत रे द। हा। मनक्या मनेरो निर्मळ रेणू। हानु द्रष्टा। मुंडेरो रसाळ बोलणू। हा। प्रेमेती लेणू। वा। जना से लोक वाटेन आवच। हा वा। हा? हा। वाट लगाडच। मारो जारोची। हा। भाटे गामे वाळो जारोच। वा। ए, पडे। हा वा। काय सदेती बोलच काय लोक? हा नी। फक्त गणेश महाराज निकळे जाती। हा। बापच महाराज। वा, वा, वा। काही कमी जास्त वेगो वे। हा। माफ करो, हनु कचो, नम्रता कचो, अन लीलता कस। हा नी। असेन कोई पूछे नी। पूछे नी। हा? हा, हा। थोडा दन रेगे। हा। थोडा दन एम रेगेच। काही करेच जको मानलं। हा। जना अर्जुन केरोच देवा। हा। हा? हा। ये थोडा दनेर माई मन देवेर भेट लेच। देवेर भेट। ले। जने केलो अर्जुन ना बोले लागो मार कानान। बोल, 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 भिंगरी बोल। देवा वाता देश। सांभळ के लागो। हा। धने केळू वन वात मान केरो भगवानेन। हा। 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 आज राजदेव दका दे इच्छा पुरी कर दे मन। बोल भाई, बोल भाई, बोल मिठू, बोल वठा। जुई टोपी वाळो, हा। धोळे बुटे वाळो, हा। एक छ जांग्या वाळो, हा। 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 एकेरेच गणू, हा। ए बंडू, हा। दोयेन जाव रे देव लाव दकाळेन। झोके झोके ती मारेस वंदूनो, परभाती लगू दोहीर कपडा वतारात भेन। छोडे वाळ कोनी टांडे वाळ। छोडे वाळ कोनी टांडे वाळ। घडी एका किमीचेस भेन। हा। बंद कर दे तार नेळेन। हा। म घडी वेळान कुचू तोन हाकी वगाडेन। फोटो फरेन देख भेन, मोट बापू देरो तोन 10 रुपया भेन, गिराईक चली जाय दुसरी दुकानेन। आवा। थंडेगार बेटे। हानु काहीतरी तरी वात काढन को। हा। देव छेनी। वा, वा, वा। सरळ केरो। हानु म केरो जु को हम पुरावे सहित केरेचा महाराज। हा, वा। हाई वात ध्यानेम रे दो। वा, वा, वा। अब तम बी ऊ जर लेन लागे तो तम नूच करियो। हा। तो हम काय करेवाळा? वा, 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 वा। न्याय तो भजने न्याय। समाजे माहिती काढला का रे? हा, वा। आपणे, हा, टांडेमा आई, भाया, ये से मंदिर जे बांधेवाळ छा, हावा। ये धार्मिकपणेती कोई लोक अवगुण बुद्धी पर काढदेन माळकरी बनरेच, हावा। कोई दारू छोडरेच, वा, वा। कोई विद्वान छ, हावा। टांडेमा पोथी, पुराण, ज्ञान, ध्यान, वाजा, अतरा चालरो छ नी। हावा नी। हा, येन लंबावा। वा, वा, वा। येती संस्कारेती आपण छिचार कर्मचारी बनरेच। हा। घरेम संस्कार आचे रे, याडी बाप वादावादी कररे कोनी। हावा। दारूबंदी छुटरीच रे। हावा। येन भक्तीरो जिव्हाळा कच। वा, वा, वा। आणि बराबर। छेनी करन। हा। हा? हावा। हाई मूर्ती, हाई मूर्ती। हा। का मानरे छा येन? येन का मानरे छा? हावा नी। येम जर हिम्मत विय। हावा। हाई जर किचडेर विय। विय। तो येर परबाती लगू एक टांग आणि एक हात तोडला। हाव नी। तो छेनी नी। घरे लगू जाय दिये तो गनियार औलादच मत कर। हा, देव छेनी नी हो। हा। वय मर्यादो रच रे। हा, तार नाही खेकाऱ्यान जान, गटको हात अडक जाय तो ऊपर चल जाय तो लोक आपणेन घालिये। हाव। हाव। फरे देच लोक होटो। हाव। फरे देनी। येर एक हात तोड बदलो। फरे देनी। हा? हा। एक पुतळान जर कती, हा, कशेरी हार घाल दिने। हा। लोक कतले जान कुटरे। हाव नी। येर निस्ती हात तुट जाय। हा। परबाती लोक कतले जात, बाराळीनच छे नी। हाव नी। बाराळीन ले जान लोक चकदच रन, आसो चकदच। आहा। हावा। खरं? हा, हा। अर्जुनान केला गो, मग आवाज देता बरोबर आकी वगाड। वगाड। अर्जुन। हा। आकी मिचलेन उबर गो महाराज। वा, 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 वा। आणि आकी वगाड केते खमत कृष्णेर वात मानगो, आज्ञा छुटी। हावा। जना नक्के कन देखरोच। हावा। समोर आसो भगवान उभो रो विराट रूप लेताणी। वा, वा, वा। हा? हा। ती नक्के कनती। हा। जको वर हेट पाताळेन टांगे। हावा। आणि ऊपर। हा। आकाशे लगू शिर वर अंत लागो कोनी कर हमार विषय कच आहे। हा, हाव नी। टाइम मारवणा खोडी पळो का कररे छो? हा। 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 कोनी? तमेन नाही मालम छ। हा। गण्या कने आव जाय, गण्या 95रो छ। हा। 80-90रो होटो आयर काही गॅरंटी? हा। छे। अब केर गॅरंटी छेनी, पण गमत अस। हा। वय मर्यादो देखच लो। वा, वा, वा। हाव। क्षमा करे भगवान, आबे लगू बोले सेन। हा। विनोदेरो वेणू भजन, एकमेक अवगुण काढन, केनी मत करो भांडण। एक बात कूछू तोन, हमारे आंग आंग चले जायस तू बेन, हम आए तो वाट छोड देस तू हमेन। काय केरो छू मग? हा। कोनी? हा। असे गडे अवकोडी रा वाटेन, वाट देखते बेसस गणून बंडूकन आय करन। हा। ये तो स्वतेती रेनी, दुसरे नाश करत असे, नाश क्या भेन। बोल। अनु। जना चले जावच नी। हा। ये लोक दुसरे रोड पर्यंत देखत, आवरेच काय? हा। आवरेच काय? हा। हनु प्रेमाती बोला। अतरा बोलन कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।